آپ کا تو نعرہ یہ ہے کہ ہم حسینی ہیں. اگر آپ حسینی کا نعرہ لگاتے ہو تو پھر آپ کے اوپر سب سے پہلا جو فریضہ بنتا ہے وہ فریضہ یہ ہونا چاہیے کہ گلشن حدید کو یہ جو پانی کے لیے تڑپایا جا رہا ہے، بچوں کو پانی کے لیے بوند بوند کے لیے گھر گھر کے اوپر در در کے اوپر بھٹکایا جا رہا ہے، تو پھر فور ان کا پانی بحال کیا جائے. اور ان کے یہ آہیں اور زاریں جو آپ کے لیے بددعاؤں کا سبب بن رہی ہے، تو آپ ان کے لیے فوری طور کے اوپر اس بات کا نوٹس لیں اور گلشن حدید کے پانی کو بحال کریں. اور امن امان کی ابتر صورتحال ہر علاقے میں تباہ و برباد ہے. ہر آئے روز ہر گلی چوراہے کے اوپر چوریاں ڈکیتیاں ہو رہی ہیں، منشیات عام ہے. آج لوگوں کو اتنا ستایا جا رہا ہے، کبھی چوری کے نام کے اوپر اور کبھی ڈاکو کے ذریعے سے، اور ابھی جو عام ایک نیا قانون آپ نے لاگو کیا کہ جدھر بھی جاؤ ہر انسان وہاں اس کے لیے ایک نئے قوانین بنائے جا رہے ہیں کہ کسی طرح لائسنس نہیں، موٹر سائیکل والے کو روکا جا رہا ہے. آپ کتنا لوگوں سے پیسہ لوگے؟ آپ لوگوں کو سہولیات تو نہیں دے رہے، مسائل تو ہر آئے دن بنا رہے ہیں. اس لیے ہم پیپلز پارٹی کی انتظامیہ کو بھی یہ بتانا چاہتے ہیں کہ جمعیت علماء اسلام آپ کا ہر محاذ کے اوپر مقابلہ کرے گی، آپ کے راستوں کو روکے گی. آپ ہوش کے ناخن لو، اپنے روش کو بدلو. اگر یہ روش نہ بدلی تو انشاءاللہ یہ تاریخ آگے بڑھے گی. میں اسی بات کے اوپر اکتفا کرتا ہوں. وما علینا الا البلاغ. سوائیں محمد اسلم سیلروں کو گزارش ہے کہ وہ کیسرانی گوٹ سے نمائندگی کریں. آپ مرکزی گاڑی پر آ جائیں. کریں تو زلفن جی تو گال کریں تو زلفن جی ماں اڻبن وارن جی تو کوک بدھی تو کوयल جی ماں پیٹ بکھائل ॿارن جی. اج چونڈیل نمائندن کے ہن عوام تے نظر کرن کھپے. ہے اوے عوام ہے جن جے گھرن میں پانی جو فاقو آ، جن جے لائے امن انلب تھی چکو آ. ہتاں جو تاجر غیر محفوظ بنجی چکو آ. ہتاں جو روڈ ऐं رستہ असांखे याद आहे गुलशन हदीद जे लाइ माण्हू परे परे इलाइक़नि खां ईंदा हुआ त असां गुलशन हदीद खे ॾिसण वञूं. अॼु गुलशन हदीद खंडरात में तब्दील थींदे नज़र थी अचे. असांजा ॻोठ केसरानी ॻोठ हुजे, सूमार जोखियो ॻोठ हुजे, मां अफ़सोस सां चवां थो असां जॾहिं नुमाइंदा वञूं था असां उन्हनि खे चऊं था सूमार ॻोठ जा तव्हां एकड़नि जा एकड़ खपाए करे हज़ारे घर उते बणिजी चुका आहिनि, पर हिकिड़ो स्कूल नज़र नथो अचे. सूमार ॻोठ में पाणीअ जी फ़राहमी मूंखे नज़र नथी अचे. सूमार ॻोठ में मूंखे रोड ऐं रस्तो ऐं पुल नज़र नथी अचे. हर आए ॾींहुं सूमार ॻोठ में वारदातूं फूरूं असांखे धाड़ेलनि जे हवाले कयो वियो आहे. त जनाब उतां जा नुमाइंदा चवनि था सूमार ॻोठ जी ॻाल्हि न कर. तूं चवीं थो मां सूमार ॻोठ जे ग़रीब जी चार दीवारी जी ॻाल्हि न कयां. मां पंहिंजे मारूअड़नि जे बुखायल पेट जी तोखे ॻाल्हि नथी वणे त ॿुधी छॾ तुंहिंजे बंगले जी ॻाल्हि, तुंहिंजे बंगले जी दीवार हिन अवाम खे नथी वणे. तूं हींअर वोट वठी करे सूमार ॻोठ खे पंहिंजे लाइ हिकिड़ो भयानक मंज़र पेश कयो आहे. उतां हींअर जेरनि जो क़ब्रिस्तान आहे, बिजली मौजूद न आहे, उते गैस मौजूद न आहे, पानी पीअण जो मौजूद न आहे. सूमार ॻोठ जे ओलह में पानी, सूमार ॻोठ जे ओभर में पानी, पर जेकॾहिं तूं पाणी नथो ॾीं हिकिड़े मज़दूर खे पाणी नथो ॾीं, जेकॾहिं तूं पाणी नथो ॾीं हिकिड़े मिसकीन खे पाणी नथो ॾीं, ऐं वरी तूं चवीं थो त इहो ॻोठ इलीगल आहे. मूंखे ॿुधा अब्दुल्ला ॻोठ खां वठी
सूमार ॻोठ जी फिरंट ते जेके जेको उते जेके अदावतूं थियूं थियनि चवी थो इन्हनि खे न चओ इहे सिस्टम जूं आहिनि इन्हनि जो तालुक बिलाल हाउस सां आहे हिन ग़रीब जी झोपड़ी जो जेकर तूं दुश्मन थींदे त मां तुंहिंजे दुश्मनी जो अॼु ऐलान थो कयां मां तुंहिंजी बग़ावत जे लाइ अॼु हिन दोस्तनि जे अॻियां अलॻि ऐलान थो कयां जेकॾहिं सूमार ॻोठ जो मज़दूर ग़ैर महफ़ूज़ रहंदो नुमाइंदा साजिद जोखिया त तोखे बि उन्हनि सां गॾु ग़ैर महफ़ूज़ रहणो पवंदो एतिरी करप्शन थी आहे अॼु हीअ ग़रीब माण्हू पंहिंजे टाउन जे नाज़िम जेको 4 अरब रुपया सालाना खाई चुको आहे हे अॼु उनजी ॻोल्हा में आहिनि त नाज़िम साहब मूंखे रस्तो त नज़र नथो अचे नाज़िम साहब मूंखे पीअण जो पाणी नथो नज़र अचे नाज़िम साहब तुंहिंजे ॻोठ जो माण्हू मुफ्ती अब्दुल शकूर रोई करे चवे थो त शंपे ॻोठ में पाणी न आहे त इहे पैसा इहे काॾे विया जेके रोड ते साबित नथा थियनि पाणी ते साबित नथा थियनि गैस ते साबित नथा थियनि इहे यकीनी तुंहिंजे अकाउंट में हूंदा अमानती है पुलिस जो हाल इहो आहे 6 करोड़नि ते SSP तब्दील थो थिए SHO तब्दील थो थिए रोज़ाना 18 वारदातूं थियूं थियनि तव्हांखे ख़बर आहे मुमताज़ मरवत जंहिं स्टील शाह लतीफ़ में माण्हू अगवा कया एजेंसी उन्हनि खे ॿधो अॼु उहो साॻियो ई SHO शाह लतीफ़ जो आहे हिन ग़रीबनि खे अमुन केरु ॾींदो IG साहब DIG साहब इहो त तव्हांजो हाल आहे पुलिस जो हाल इहो आहे 75 सैकड़ो ॾोहनि में अणसिधी तरह पुलिस मुलविस आहे बाक़ी हिकिड़ी आम ॻाल्हि वरी हाणे हिकिड़ो शोशो ग़रीबनि खे बिलाल साहब जेकॾहिं लाहौर खे मरियम नवाज़ रोड मॉडल पेश थी करे छा तूं गुलशन हदीद खे रोड मॉडल पेश करे सघीं थो छा तूं मलहीर खे रोड मॉडल पेश करे सघीं थो मलहीर जी त रुॻे थो रेतीअ ते माण्हू ठेकेदार विहारिया मलहीर जे पाणीअ खे थो खपाए करे ॿाहिरियां टाउन खे आबाद कयो पर हिन ग़रीब आबादियुनि खे ख़तमु कयो वियो सैकड़ो ॻोठ ख़तमु थी विया हाणे वरी हायर एजुकेशन सिटी जे नाले सां असांजे ॻोठनि खे ख़तरात लाइक़ आहिनि असांजी ज़मीनुनि खे जेके सदियुनि साल पुराणी कराची जी सूंहं उन ॻोठनि खे वॾो नुक़सानु थी रहियो आहे लिहाज़ा असां चूंडियल नुमाइंदनि खे चऊं था त असेंबली में इन जे ख़िलाफ़ आवाज़ उथारियो वञे ॻोठनि खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे अवाम खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे न त हे अॼु जेको क़ाफ़िलो तोखे हिते नज़र थो अचे अल्लामा राशिद ख़ालिद महमूद सूमरे जे हुकुम ते वरना ही तुंहिंजो मां रोड बंदि कंदुमि पोइ ॾिसां थो त अवामी नुमाइंदा कहिड़ा आहिनि जेके असां खां जमियत उलमा इस्लाम जे वर्कर खां ही रोड खोलाईंदा इन शइ जो असां चिता था ॾियूं असांजे मुतालबात ते नज़र साज़ी कई वञे हे रिवायती जलसो रिवायती धारणो न आहे ही हिकिड़ियूं हक़ीक़तूं ऐं ॾुख पेश कया विया आहिनि वमा अलैना इल्लल बलाग।